नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करतानी, अभिनंदन करतानी। आज पुस्तक चर्चा सत्र में हमरा भी जौन पुस्तक बिया नेहिया के फुलवा, रचनाकार पूजा बहार गुप्ता, विधा काव्य संकलन, प्रकाशन वर्ष 2020, प्रकाशन संस्थान सर्वभाषा ट्रस्ट नई दिल्ली। संगही रउरा के एक चीज और हम बता दी कि पूजा बहार जी नेपाल के रहे वाली कवियत्री हैं। वैसे उनकर जन्मभूमि भारत बाटे आरा, बाकी कर्म भूमि कहले ही उनकर जौन शादी बियाह भइल नेपाल में भइल। वहाँ के पतिदेव नेपाल में रहेली, वहाँ बिजनेस करेली, तो वो नेपाल के निवासिनी हो गई बानी। तो उन्हीं के पुस्तक बाटे नेहिया के फुलवा, जौने पर आज हमने के बात करल जाई। आपन बोली आपन भाषा सभी के मन भावेले, चाहे वो देश में रहत होके भा विदेश में। वैसे तो भारत में भोजपुरी के जन्म भूमि मानल जाला, बाकी नेपाल के लोग भोजपुरी भाषा के लेके कम जागरूक नहीं थे। नेपाल में भोजपुरी भाषा एगो मान्यता प्राप्त भाषा बाटे। वहाँ यह भाषा में पहला कक्षा से लेके उच्च शिक्षा तक भोजपुरी पढ़ावल जाले। जहाँ भोजपुरी में पठन पाठन होत होखे, वहाँ स्वाभाविक रूप से साहित्यिक जमीन उर्वर होइबे करी। फिर ऐसा जगह साहित्य के सृजनों खूब फरत फुलत रहेला। नेपाल में भोजपुरी के साहित्यकारन के लमहर फेहरिस्त बा, परंपरा बा, प्रवाह बा। ये घड़ी कुछ बरिस से नवा लोगन में भोजपुरी लेखन में रुझानों बढ़ रहल बा, तो एकर प्रभाव नेपाल में न लौकी ई संभव नहीं खे। पछिला 8-10 बरिस से एगो नाव तेजी से नेपाल आ नेपाल के बाहर चर्चा में देखे सुने के भेटाइल है, जेकर नाम पूजा गुप्ता पूजा बहार है। अपने भोजपुरी लगाव आ झुकाव के उ एगो कारण भारत के माने नहीं, काहे से कि उनकर नैहर भारत के बिहार प्रदेश के छपरा जिला में बाटे। यह एक दो बरिस का भीतरी उनकर 2 किताब, एगो हिंदी के गुमनाम सी आ एगो भोजपुरी के नेहिया के फुलवा प्रकाशित होके आयल है। पूजा बहार हिंदी आ भोजपुरी दोनों में सक्रिय बाणी। उनकर अपना के भोजपुरिया बिटिया कहवावल बेसी पसंद करेली। नेहिया के फुलवा उनकर सद्यः प्रकाशित कविता संग्रह बाटे, जौना में उनका भाव भंगिमा, नेह छो आ समर्पण उन्मुक्त होके मुखरित भइल बाटे। कविता संग्रह नेहिया के फुलवा में कविता, गीत आ गजल मिला के कुल 74 गो रचना संकलित बाणी सा। नेहिया के फुलवा अपना भीतरी हर बंधन के तुरंत कई रंग के कविता आ गीत के समेटले बा। ई सही बात बा कि गीत भाव प्रधान हो खेले, मने वहां दिल के राज चलेला, दिमाग के ना। यहाँ के सगरे गीतन में ई बात सोझा चमक रहा बा। कविता बेसी मुक्त छंद के बाणी सन, बाकी उहों कोनो अनुशासन नहीं खे। कविता भाग गीत में छंद मात्रा के लेके कवियत्री बहुत गंभीर नहीं खी। कवियत्री कथ्य या भाव के प्रधानता देखात बाणी। भाषा सहज आ सरल बा, बाकी कतो हिंदी के शब्दन के मूल रूप में अपनावलो गईल बा। कोनो भाषा के प्रवाह आ ओकरे लमहर जिंदगी खातिर ओकर उदार होखल जरूरियो होखेला। नेहिया के फुलवा में नारी मनोदशा, नारी के सामाजिक स्थिति, नारी विमर्श के संगे नेह छोह लोकराग आ जिंदगी के अनुभव के असर कविता और गीतन पर सहज रूप से देखात बाटे। कवियत्री अपने लोक संस्कृति या संस्कार के लेके सजग बाणी। ऐसे छठी माई के गीत, छठी मैया सुनली गुहार गावत कह रहल बाणी कि बगिया से लियाएम हम फूल चुन चुन के, कोसी भरेम लेके ललना के झूम झूम के, बिन अन्न जल करेम माई बरतिया तोहार हो।
छठी मैया सुन ली अरजिया हमार हो। कहल जाला कि नैहर के चिड़ई चुरमुनो ढेर पियारा लागेले। यहाँ तो जन्मभूमि की बात ही बा, बाकी संगही कवियत्री के कर्तव्य बोध उनका सजग कवियत्री के रूप में पाठक लोगन के सोझा लेके आ रहल बा। यही से हमर बिहार भारत के बेटी आ हमर नेपाल मथेला से उ नैहर आ सासुर दोनों के मान सम्मान के साधत देखत बाड़ी। हमर बिहार कविता के लेके कुछ लोग असहमत हो सकेले, काहे से कि भोजपुरी साहित्य या संगीत में खेसारी लाल के नीमन दीठी से नहीं देखल जाला और रवि किशन भा मालिनी अवस्थी के जन्म भूमि बिहार नहीं खे। हमार भैया मथेला गीत से कवियत्री तीज त्योहार आ नेह नाता के जोगावे में जुटल बाड़ी। उहमें प्रेम विरह वियोग के कई गो रचना या संकलन में अपन उपस्थिति दर्ज करा रहल बा। चुटकी भर सेनुर आ प्रेम ग्रंथ कविता में कवियत्री भाषा आ शब्द चयन के लेके निभोर हो गई बाड़ी। ऐसे रचना मथेला के संगे न्याय करत नहीं खे देखा। मुखड़ा के तो भोजपुरी से छुआओ तक नहीं खे। प्रेम गीत बा, बाकी कवियत्री के कुछ शब्दन से परहेज करे के चाहत रहे, जवन गीत के भाग बन चुकल बा। डर आ मन पंछी तो हमरो बा मथेला के रचना नारी के स्थिति के बतावत ओकरे स्वतंत्रता के चाहत के बात कर रहल बा। समाज में लड़की भा मेहरारून के का हाल बा एकर रेखा चित्र कवियत्री बहुत नीमन से परोसले बानी। बचपन में बाबूजी के डर, जवानी में भैया के डर, बियाह के बाद पति के डर आ बुढ़ौती में बेटवन के डर। डर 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 खाली डर। यही से कवियत्री मन पंछी तो हमरो बा में नारी के हक के बात करत देखत बाड़ी। जौन हमर हक बाटे हमरा के मान सम्मान चाही। हमर हौसला के जे ऊंचाई दे ऐसन खुलल आसमान चाही। कवियत्री इहमे रुकत नहीं खी। वहां के पता बा कि मंगला से कुछो ना मिलेला। यही से उ नारी शक्ति के अपने अधिकार खातिर लड़े बदे आह्वानों करत देखा रहल बाणी। आपन मान मर्यादा के लाज बचावे खातिर आपन बाह में ताकत भरे के पड़ी। उठ नारी आगा बढ़, अपने ही प्रयत्न करे के पड़ी। पुष्प जैसन बनल छोड़ द मथेला रचना से ई लाइन रनी हसन। छिजत रिश्ता नाता आ समाज के में कर्तव्य बोध के होत कमी के लेके कवियत्री अनजान नहीं थी। उनका नजर में समाज के ढोंग पाखंड से लेके सोशल मीडिया पर हो रहल निर्लज्ज प्रदर्शनों नहीं खिंच बाचल। घोर कलयुग का माध्यम से कवियत्री इहे कह रहल बाणी। देख त नयका जमाना करता कतना बड़का बड़का कमाल। घर के कुलदीपक ही अपना माई बाबू के रहल बा निकाल। समाज भा देश के सभे ले बड़ समस्या गरीबी है, जवन मनई के हर तरह से बेहाल कर देला। एहू समस्या पर कवियत्री के लेखनी चलल बा। देखी कैसे माथा से कर्ज के बोझ उतारेम, कैसे अपन लइकन के जिंदगी संवारेम, कैसे करेम अपन बुचिया के सगाई। सोच सोच के लागता माथा फट जाई, पथरा गईल अखिया सुख के करके इंतजार हो। हमरा के गरीबी देहलक मार हो। कोनो रचना में कथ्य या भाव के ढेर महातिम होला। नेहिया के फुलवा यह दिशाई समृद्ध बाटे, यह में कोनो शक सुबह नहीं खे। प्रूफ का अनदेखी का कारणे भइल गलतियन के अनदेखी करत आगू बढ़े के ताक बाटे। सर्वभाषा प्रकाशन हमेशा का तारे साज सज्जा आ बनावट बुनावट में कोनो कोर कसर नहीं खे छोड़ले। कोनो किताबी के नीमन भाव बतावे का अधिकार पढ़नियार लोगन के भीरी होला। एहू खाती यह बाती बा। नेहिया का फुलवा का रूप में भोजपुरी माई के आंचरा में पूजा बहार जी एगो फूल डरले बानी। ये फूल के सुगंध से भोजपुरी साहित्य सुभाषित होखे, यह हमार शुभकामना बा। आगहू उनका लेखनी से भोजपुरी के और पोथी आवे एकरा ला हम आग्रही बानी। तो एक बार फिर से हम रउरा सभे के बता दें कि नेहिया के फुलवा काव्य संकलन, रचनाकार पूजा गुप्ता भा पूजा बहार कहली। निवासी यहाँ के बानी नेपाल के, नैहर बा छपरा। तो भोजपुरी से नेह होखल कोनो
अप्रत्याशित नहीं थे, स्वाभाविक बा होखों के चाहिए। तो वहां के अपने मातृभाषा के लेके सजग भी बाणी आ ओकरे प्रति अपने कर्तव्य बोध का प्रमाण भी दे रहल बानी, जो नेहिया के फुलवा का रूप में हमनी के सोझा बा। हमनी सभे के उनके कृति के सम्मान करत के पढ़े के चाहिए। प्रकाशन सर्वभाषा ट्रस्ट ये पुस्तक के कैले बा, तो रउआ सभे अगर किताब के पढ़ल चाहता नहीं तो सर्वभाषा ट्रस्ट से मंगा सकेनी। एकरा संग ही हम एगो बात फिर से रउआ सभे से निहोरा करल चाहता नहीं कि रउआ सभे भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल के देखत रही, पुस्तकन के समीक्षा व पुस्तकन पर भइल चर्चा के सुनत रही, ओके अपने हित मित संगतिया लोगन के सुनवावत रही, वीडियो के शेयर करी आ चैनल के सब्सक्राइब करी, जौना से ई चर्चा हमनी के अधिक से अधिक लोगन तक पहुंच सके। जय भोजपुरी।